ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् थ्वयाच्वंगु गुलि नं सः दु, उकिया छुं न छुं मू दइ। ह्यूपाःया निंतिं, देय्‌या निंतिं नापं जनताया निंतिं थ्वयाच्वंगु छगू सःयात छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंया ब्वय् छम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया सः ब्वयेगु जुइ। वय्‌कलं देय्‌या राजनीतिया निंतिं थःगु सः थ्वय्‌कादीगु दु। थःगु सःयात थीथी लेख रचना मार्फत पितब्वज्या यानाच्वनादीगु दु। वय्‌कःयागु नुगः सः छिकपिनिगु दथुइ थौं ब्वयेगु जुइ। वय्‌कः जुयादी वरिष्ठ राजनीतिज्ञ तिलक प्रकाश कायस्थ। झासँ वय्‌कःयात नं थौंयागु थुगु ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा सर। ज्वजलपा। ज्याझ्वलय् छितः लसकुस यानाच्वना। थौंकन्हय् छु यानाच्वनादिया छि? थौंकन्हय् नं जिगु ज्या ला च्वयेगु व ब्वनेगु हे खः, मेगु ला छुं ज्या दु हे मखु। हजुर। आः नं थौंकन्हय् नं हानं मेगु छगू सफू च्वयाच्वना दु। हजुर। फुटकर व रचनात ला जिं च्वया हे च्वना। जितः खास यानाः चाहे छुं हे मब्वनागु दिं या छुं हे छकूचा थ्याक्क मच्वयागु दिं जुल कि जितः तसकं हे, व तसकं हे सिति वंगु दिं थें जितः च्वनीगु। हजुर। अथे जूगुलिं जिगु चाहे चान्हय् जुइमा, न्हिनय् जुइमा, चान्हय् नं न्ह्यः मवइ बखतय् अक्सर हे जि सफू लिकयाः ब्वनेगु चलन। हजुर। व थौंकन्हय् नं जिगु च्वयेगु ज्या हे कि ब्वनेगु ज्या हे का। च्वयेगु ज्या नापं ब्वनेगु ज्या न्ह्यानाच्वंगु जुल। सफू मब्वंगु दिं जुल धायेवं सिति वंगु दिं कथं छिसं कयाच्वंगु जुल। उमेरं छिसं गुगु दशक पार यानादी धुंकूगु दु। झीसं आः छकः मचा ईत लुमंके माल धाःसा छिगु पारिवारिक स्थिति गय् खः, गज्याःगु परिवारय् छिगु जन्म जुल, व छकः नि कनादिसँ ले भचाकलं। पारिवारिक खँ जितः माने ठीक हे जू। म्ह्याय् छम्ह, काय् निम्ह खः। हजुर। जहान ला मन्त। अले इमिगु हे भरय् नि, गय्, म्ह्याय् छम्ह दु, ब्याहा जुयाः नं उखे मच्वन, हजुर। च्वने मफुत। पारपाचुका हे च्वंगु जुल, थुखे अछि जुल। अले वं सुथय् बहनिसियागु ज्या उप्वः वं हे याना हे च्वन। हजुर। काय् भम्चापिनि थःथःगु हे ज्या दु। हजुर। तर अथेसां इमिसं छेँ स्वयेगु ज्या फुक्क काय्‌पिं निम्हसियागु हे ज्या जुयाच्वंगु दु। भम्चापिसं नं उलि हे बिचाः या। हजुर। अथे जूगुलिं परिवारय् जितः छुं खास अझ कमी कमजोरी या थःम्हं परिवारय् जितः च्यूताः मरु, छाय्‌धाःसा अक्सर छेँय् बुराबुरी जुल कि काय् भौपिसं माने उलि तेरे याइ मखु धयागु, व छगू मानसिक विचलन हरेक छेँय् वयाच्वंगु दु का। तर व सौभाग्य धायेमाः जिगु, व अजू तालयागु जिगु छेँय् मरु। हजुर। काय्‌पिसं नं, भौपिसं नं, म्ह्याय् ला दहे सुथय् न्हिनय्‌सियागु जा थुइगु, जा नकेगु, हे ते उप्वः हे म्ह्याय्‌चां हे स्वयाच्वंगु दु। हजुर। उकिं जितः छुं परिवारयागु जितः छुं चिन्ता काये मकया का जिं। चिन्ता मदुगु जुल। हजुर, काय् म्ह्याय्‌पिन्सं थःसं यायेमाःगु जिम्मेवारी चाहिँ कःघायाच्वंगु दु धकाः धयादिल। बाज्या वने धुंकाः याकःचाया पति जीवन हनेत गुलि थाकु, बाज्या वने धुंकाः गु याकःचा जीवन हनेत चाहिँ गुलि थाकु, तिरिमय्‌जु दःसा चाहिँ भतिचा अःपुइ थें अय् अनुभव जू कि मजू सर? मजू, मजू। व अझ छुं हे अछि मजू। माने छाय्‌धाःसा जितः गय् कि कलम कापी तक नं काय्‌पिसं माने ठ्याक्क अछिन जुल कि बरोबर कलम त तयाबियु, छाय्‌धाःसा जितः कलम उप्वः हे माः। हजुर। अथे जूगुलिं हरेक चिज हे नये त्वनेगु जक मखु। जि माने इमिसं नं स्यू, बाया व्यवसाय छगू लेखन व्यवसाय जुये धुंकूगु जूगुलिं धकाः इमिसं माःगु फुक्क छ्यनाच्वंगु दु। जितः छुं हे अझ कमी कमजोरी महसुस जुइ मजू। हजुर। छिगु पासा हे कलम जुल, कापी जुल। हजुर। छिगु जीवन पासा धयाम्ह हे कापी, कलम, सफू। उकिं यानाः याकःचा अनुभव मजूगु जुल। थौंयागु इलय् च्वयेगु ज्यायात थःगु जीवनया छगू ब्वकथं छिसं कःघानाच्वंगु दु। न्हापा व आखः ब्वनीगु व्यवस्था गुकथं जुल, गथे यानाः चाहिँ छिसं शिक्षा कयादिया, व छकः कनादिसँ ले सर। न्हापा संजोग धायेमाः, न्हापा नं जि मचाबलय् हे का, बांलाक जि बौद्धिक रूपं जि उलि मथ्यंनि, नकतिनि नकतिनि स्कुल नकतिनि नकतिनि हे जक अझ खोले जू धाःसां ज्यू का। हजुर। उबलय् जि मचाबलय् ला व सरकारी स्कुल, माने पब्लिक स्कुल धयागु हे मरुनि। हजुर। विशेष यानाः 2004 सालय् जब पद्म शमशेर वयालि, पद्म शमशेरं भतिचा प्रशासन, शासन व्यवस्थाय् माने भतिचा थःगु सहभागिता। अःपुका ब्यूलि। हजुर, हजुर। माने वं धानं धाल, थ्व माने शैक्षिक क्षेत्रय्, चाहे प्रशासनिक क्षेत्रय् उपनियन्त्रण यानाः शासन व्यवस्था चले जुइ मखु, जनतात सन्तुष्ट जुइ मखु। व विचार अनुसार अले वं शिक्षा क्षेत्रय् वं अप्वः हे छ्वासुका बिल। छ्वासुका वं अले काठमाडौंइ पद्मोदय जुल, जुद्धोदय जुल, शान्ति निकुञ्ज स्कुल काठमाडौंइ खोले जूसा थन ख्वपय् शान्तिभक्त विद्यालय, थ्व श्रीपद्म खला, श्रीपद्म हाई स्कुल आगु थन लाय्कुलि दु। हजुर। थ्व श्रीपद्म स्कुल न्हापा राणाया पालाय् हे स्कुल खोले जूगु का। राणाया पालाय् हे। उबलय् अझ भीम शमशेरया पालाय् जुइमाः। उ बखतय् खोले जूगु। हजुर। अले उकी खास यानाः हानं व दार्जिलिङय् ब्वना वःम्ह छम्ह शिक्षक दु, थुकी जगत बहादुर अमात्य धयाम्ह सुकुलढोकाइम्ह। हजुर। अले वं थन स्कुल छगू ला दय्केमाः, थ्व अन व छाय्धाःसा दार्जिलिङय् ब्वना वःगु जूलिं नि, हजुर। वयात शिक्षा त थन स्कुल धयागु मस्तय् मनूतय् ब्वने मखं। स्कुल छगू दय्केमाः धकाः वं, अले छम्ह बालाखुइ च्वंम्ह छम्ह पण्डित शिवप्रसाद मिश्रयात बःकयाः वं भादगाउँ इङ्ग्लिस स्कुल धकाः खोले याःगु का। गुलि सालय् पति खँ जुल थ्व? व 61 सालय् हे। 61 सालय् खोले जूगु। अले व अछिन जुयालि व खोले जुये धुंकालि अले व छ्यात तर स्कुल छ्यात सरकारी मनूत वयाः वयात बाधा बन्धन ब्यू का। आखः ब्वंके मते धकाः। ब्वंके मते, हे ते थथे दया जि मज्यू धकाः धया। मखु, जिमिसं छुं अछ्या यानागु मखु, खालि सामाजिक शिक्षा बीगु खः धायो। अले मजियालि व त यक्व थासं पितिगु का, थासं नि, गय्, थन जुल धाल धाःसा नि, थन च्वंपिन्त जःखःयात सःतल, सःतासित स्व, थन थ्व स्कुल चले याउ, छिमित नं ज्वनाइ कि धाल। अले थ्व घरपति ग्यानाः मेथाय् यंकादिसँ धाल, अन दकलय् क्वाथनदलि खोले जूगु का। हजुर। च्वय् क्वाथनदलि। क्वाथनदलि नं पितिना हयालि दत्तात्रेय ल्यूने च्वंगु मठय्। हजुर। दत्तात्रेय मठय् ब्वंकल का। अन नं पितिना हयालि तौभरि नारायण चुक दु, अन ब्वंके यात का। अन नं पितिनालि लिपा सल्लाहगारी याना यंकीगु का, मस्तय्त। हजुर। सुकुचा छपा ज्वंका नि, इमित हे सुकुचा छपा नं ज्वना वा। गथे धया ज्वंकाः सल्लाहगाडी यंकाः सल्लाहगाडी ब्वंकल। आः अन गय् वा वइ, फय् वइ जुल। सल्लाहगाडी चौरय्, ख्यलय्। महिला धया अले लिपा हानं अछ्यां तक थुखे, छु, तःपुखुलिइ ब्वंकल का। तःपुखुलिइ ला प्यखें व फल्चा दु नि। हजुर, खः। न्ह्यःने नं लिउने नं फल्चा दु, च्यागू फल्चा दु, अन ब्वंके वयात का। अझ उतालं यक्व थासय् हिलाये धुंकालिं लिपा तापालाछि पद्म शमशेर वयालिं। हजुर। अले पद्म शमशेर व थाय् ब्यू, थाय् नं इमिसं सरकारी भवन हे खः व। सरकारी भवन हे, व नं थाय् नं बिया, स्कुल नं सुरु जूगु का, थ्व हाई स्कुल। हजुर। अले 4 सालय् वया जब पद्म शमशेरं यानालिं थन ख्वप देशय् नं शान्तिभक्त विद्यालय व शान्तिभक्त विद्यालय धयागु क्वने, अले हजुर। विद्यार्थी निकेतन हजुर। निगू खोले जूगु का, 2004 सालय् हे। अले 4 सालंनिसें अले सुरु जुल। अले जिं ब्वनेगु यानागु नं 4 सालंनिसें हे का। 4 सालंनिसें, जितः संजोग छम्ह थज्याःम्ह माने गुरु नापलात। थ्व हे खँग्वःम्ह हे गिरीन्द्रराज राजोपाध्याय। व बर्मू खः, तर बर्मू खःसां नं वं आध्यात्मिक धारणा का, धार्मिक अन्धविश्वास धयागु द हे मदु का वइके। हजुर। अले जितः स्यनीगु नं व हे का वं। माने धार्मिक अन्धविश्वास, अन्धविश्वास सम्बन्धी जितः जिगु नुगलय् च्वंगु अन्धविश्वास लिकया ब्यूम्ह हे व हे का। अन्धविश्वास। उकिं, आः उगु जमानाय् आःयापुं बर्मूतय्त हे नं नि। हजुर। भाग्या धाल धायेमाः नि, खला, भाग्या बाजे धायेमाः। अले व चाहिँ, वं उबलय् उगु जमानाय् भाग्या, भाग्या धकाः धायेगु मखु, नमस्ते यायेगु का। नमस्ते यायेगु बखतय् छम्ह नुगलय् च्वंम्ह नारायण द्यःत जिं धकाः न्हापां नमस्ते याये। अले छं नं जिम्ह नारायण द्यःत छं नं थेक नमस्ते याइ। उकिं नमस्ते यायेगु। हजुर। धाःगु बखतय् व स्कुलय् सुयां हे चित्त बुझे मजू का। तर सां प्रधान अध्यापक व हे, अले वं धाल, अले नमस्ते यायेगु। व नमस्कार यायेगु, भाग्या यायेगु छगू दसु जुइ हे जुल मला। मेमेगु धार्मिक अन्धविश्वास धकाः धायेमाल धाल कि छु छु जुइ? धार्मिक अन्धविश्वास धकाः गु धयादिल नि, छिगु नुगलय् च्वंगु पति अन्धविश्वासत नं कुखिनेगु कुतः चाहिँ व सरं यानादिल धयादिल। दसु कथं उदाहरण बीमाल धाःसा गज्याः गज्याःगु अन्धविश्वासत चाहिँ चिंकादिल ले? गय् कि झीगु सनातन श्राद्ध यानाच्वना नि, श्राद्ध यानाच्वना, व पितृन्त थ्यन धयागु नि, सुं नं वैज्ञानिक प्रुफ मरु नि, सुं नं धाये मफु नि। उकिं जितः व श्राद्ध यानाः जि मां, जि बौ तरे जुइ, चाहे जि मां बौया ल्हातय् थ्यनी धयागु जितः विश्वास हे मरु का। उकिं जिं श्राद्ध यायेगु उगुन थुगुन छुं हे मयाना। माने अथे धाल धकाः जि हानं अनीश्वरवादी नं मखु। हजुर। द्यःप्रति श्रद्धा दु, तर अथे धकाः जि हानं द्यःथाय् वनाः भाग्या वनेगु, भजन कीर्तनय् जुइगु, अज्याःगु जितः, अज्याःगु छुं हे मरु ल। अयो मरु। न्हापा मस्तबलय् जुया। हजुर। द्यः धकाः भाग्या नं जुया, फुक्क याना। आः थ्व थन थौं छु खँ वल कि, वइ धाःसा, आः नेपाः देय्, ख्वप देय् धइगु ला छगू ऐतिहासिक नाप सांस्कृतिक देय् कथं नां दौ जुल। झी थय्‌पिं, झी थज्याःपिं अग्रज न्ह्यलुवापिन्सं चाहिँ द्यः मरु, श्राद्ध याये मज्यू, थथे अथे धकाः धाःसा थन धार्मिक विभेद अयो खने दइ कि मदइ, विचलन अयो वइ कि मवइ जि? खः। अथे धाल धकाः हानं जिं गय् कि सुइतं, छेँ, जि जहान दतले ला खँ हे मरु, व गय् कि व नं जिगु हे तालय् व धलं दने उन थुन न्हापा न्हापा याना जू, जब जिगु संगत लायेनालि व नं व त्वःता हे छ्वत का। हजुर। अले व सुइतं जिं हानं द्यः भागय् जूपिन्त, भागय् जुइपिन्त अजौ व जि हाला जुइम्ह नं मखु, जि थःगु तालय् जुयाच्वनागु का। थः हे जक कन्भिन्स का। हजुर। मखु, आः जिं मयाना, थ्व मरु, थ्व अन्धविश्वास खः धकाः धाःसां, झीसं सांस्कृतिक नगर धकाः झीगु नां दनि सा। कलात्मक कला संस्कृति ब्वयाच्वंगु दु, देगः दय्काच्वंगु दु, थीथी कथंया प्राचीनता उकी ब्वयाच्वंगु दु नि सा। उकिं यानाः सांस्कृतिक विचलन वइ कि मवइ जुइ सर? अले हानं जिं छता गथे यानाः काये फइ थुकित? अथे अले हानं जिं छता छु थःत ताय्कागु धाःसा, गय्कि आः थ्व माने झी नेपाः आःतक हे नं अविकसित देश तिनि का। हजुर। अविकसित का, एकदमै विकासया जः हे मरु नि का बांलाक। अविकसित देश, छुं लिधंसा धयागु हे मरु। हजुर। गय्कि भाःतया कलाः मदइ, कलाःया भाःत मदइ, मदइ मखुत नि। आः थौंकन्हय् अप्वः हे माने कला न्हापालाका वंपिन्सं नि। हजुर। वं छेँय् च्वना, व च्वने उकुस मुकुस जुइ च्वने फइ मखु, पिने वन कि म्हय्त वन कि अइलातः वन कि म्हय्त वन। हजुर। उजौजौलि हे लत लगे जुइगु का, अइला त्वनेगु व या म्हय्तेगुलि हे। हजुर। मिस्त भाःत मन्त धाःसा वं कि देके देके जुइगु, भजनय् जुइगु, अजौलि हे अप्वः वं छाय् धाःसा न्ह्याथाय्सां छथाय् वइत लिधंसा मालाच्वंगु दु, मखु ला? हजुर। कलाःयात भाःत मन्त, भाःतयात कलाः मदइ, मदइ मखुत नि। अले वइ लागि संसारय् शून्य थें जुइगु नि, लिधंसा मदइगु। अले लिधंसाया लागि मिजनतय्सं जूसा व भति वनेगु, म्हय्त वनेगु, व बानी अप्वः जुया वइ। हजुर। मिस्तय्त जूसा अप्वः भजनय् जुइगु, देके जुइगु, देके उखें थुखें जुइगु, अजौ जुया च्वनी का। व छगू लिधंसाया लागि का। लिधंसाया लागि। आत्मसन्तुष्टिया लागि का। आत्मसन्तुष्टिया लागि चाहिँ व निर्माण जुयाच्वंगु जुल, व विकास जुयाच्वंगु जुल। छिगु म्हसीका दथुइ छम्ह च्वमि जक मखु, छम्ह च्वमि जक मखु, सफू च्वइम्ह जक मखु, छम्ह राजनीतिक नेता कथं नं नां दः हला। तिलक प्रकाश कायस्थ धाइबलय् नेपाली कांग्रेसया छम्ह सशक्त कार्यकर्ता नाप नेता कथं नां दःगु जुल। राजनीतिक चेतना चाहिँ छिके गुकथं वःगु खः, गुकथं चाहिँ राजनीतिक प्रभाव लाःगु खः? जितः खास यानाः 2009 सालंनिसें जि खास यानाः छकलं तुं हे साहित्यिक क्षेत्रय् व राजनीतिक क्षेत्रय् जि इन्ट्रेस्टेड जुया लगे जुयाम्ह मनू का। हजुर। गथे साहित्य क्षेत्रय् जिं निम्हय्सित जिं गुरु मानय् यानागु दु का। छम्ह सूर्यबहादुर पिवाः। हजुर। छम्ह रमापति राज शर्मा। इपिं निम्हय्सिनं जितः लिग्वासा बियाः हे जि साहित्य क्षेत्रय् थ्यंगु का। अले राजनीति क्षेत्रय् जुल धाःसा बिपी कोइराला व गणेशमान का। हजुर। अथे धाल धाःसा गथे थुके साहित्य क्षेत्रय् सूर्यबहादुर पिवाः व रमापति राज शर्मा प्रत्यक्ष नापा नापा हे जुयापिं का। खला निम्ह जिपिं स्वम्ह हे थ्व हे ख्वबा त्वालय् इमि, जिमिगु छेँ का। त्वाः नं छगू हे जुल, अले थुके पत्र पत्रिका स्वयेगु, ब्वनेगु, उजौजौ नं नापा नापा हे जुल। छकलं तुं हे इपिं निम्हय्सिनं जितः प्रभाव परे याःगु। तर राजनीति बिपी कोइराला चाहे गणेशमान नाप जिं प्रत्यक्ष जिगु नाप मलाः का गुबलें। नाप मलाःसां नं इमिसं गय् कि थन प्रजातन्त्र एक त, प्रजातन्त्र वये हांनिसें हे थ्व जितः छगू राजनीतिप्रति छगू भावना ठ्याक्क कुचिं ज्या थें यानाब्यूगु, नुगलय् कुचिं यानाब्यूगु। शुक्रराज शास्त्रीया केहेँ चन्द्रकान्ता मल्ल। हजुर। जिमि मल्जु हे का। पाजुया जहान का। अले वं जक बरोबर जिपिं मस्तय्त सःतासित, ए वा वा मस्त, सुख तुरन्त स्व, स्व, छिमित जिं खँ कने धकाः धयादिया। अप्वः हे वं थः दाजु व शुक्रराज शास्त्रीया बारे खँ कनीगु का। ए खँ कना हं गंगालाल, दशरथचन्द, धर्मभक्तपिनिगु नं खँ कनीगु का। हजुर। इमिगु खँ कनीगु बखतय् एकदमै रोमाञ्चित जुइगु का। ओहो, गज्याःपिं जुजुपिं जुइ, गज्याःपिं सरकार जुइ। आ, जनतां ब्वने धाःगु हे ब्वंके मबीपिं। धयाथें नि। हजुर। आ, इमिसं छुं धाःगु मखु, माने मनूत जुयाः मनूत नयेगु, त्वनेगु, ज्या यायेगु, ब्वनेगु, हरेक चिजय् उपलब्धि सरकारं यायेमाः। इमिसं धाःगु ला व हे खः नि, मखु ला? हजुर। समान रूपं सकसितं ब्वने दयेगु, ब्वनेगु अधिकार, समान रूपं सकसितं च्वयेगु अधिकार, नवायेगु अधिकार, थ्व ला दयेमाःगु खः धकाः नि। अले मनय् वनीगु का, व खँ कनीगु बखतय् व बरोबर खँ कनाच्वनीगु का। गुबलें धर्मभक्तयागु, गुबलें शुक्रराजयागु, गुबलें गंगालालयागु खँ कनाच्वनीगु का। व छम्ह भुक्तभोगी जुल नि, थः दाजु हे अथें जूगुलिं। अले अनंनिसें हे जितः प्रभाव परे जूगु का। हजुर। 60 साल, माने 97 सालय् जूगु का व खय् ला। आ, व जिमित कनीगु अथे 90 साल, अथे माने 98, 90 साल, 1-2 सालय् कनीगु का व खँ, बरोबर हे कनाच्वनीगु का। अले लिपा प्रजातन्त्र हे जुल, प्रजातन्त्र जुयालि छगू उत्साह हे जुल। अले लिपा थुके इमिगु व बिपी व गणेशमानयागु भाषण न्यना, पत्रपत्रिकाय् वःगु इमिगु वक्तव्यत न्यना, जितः प्रभाव परे जूगु का। माने वास्तवय् देशय् प्रजातन्त्र धयागु माः। प्रजातन्त्रं यानाः मनूतय्त छगू थःगु तुति थःम्हं दनेगु छगू अवसर बी, वं ब्वनेगु, च्वयेगु, खँ ल्हायेगु, हरेक संगठन यायेगु छगू अवसर बी धयाथें व मनय् लुया वल। अले लिपा जिं थुके माने एक त गणेशमानयागु बारे नं व बरोबर कनीगु का, व बरोबर व गणेशमान नामं मनू, थुज्वःम्ह मनू, उज्वःम्ह मनू, हजुर। व नं कनीगु। अले गणेशमानयागु बारे ला अझ वइत व 97 सालय् व गुगु जुद्ध शमशेरया पालय् वइत सिंहदरबारयागु पहिलो चोक, व सिंह ध्वाखा, सिंह तयातःगु दु नि, झल्दा सिंह ध्वाखा। हजुर। व न्ह्यःनेया व छेँय् उकी हे छगू अफिस छगू दु का, रिसेप्सन अफिस। अले रिसेप्सन अफिसय् जिमि खास निनिया काय् छम्ह अन रिसेप्सनिस्ट दु का। अले वं नं थन ख्वपय् वइगु बखतय् बरोबर वं खँ कनीगु का। ओहो, हजुर। गणेशमान धाःम्ह गज्याःम्ह मनू, मनू हे खः ला मखु ला? छाय् धकाः जिमिसं मस्त जुयाः न्यनेगु बखतय् का, वइत दादां, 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 दादां सने मफुत, 200 कोर्दा, थुलि कोर्दा नकाच्वनी। हजुर। अहँ, वं अय्‌या बाबा छकः हे धाःगु मखु। थ्व हि थन थकिं क्वँय् तुति चर्के मजू धयागु हे गनं मरु। हि बाः वयाः वं व हे अफिसय्, अफिसं थेक स्वयेबलय् थ्व अफिस जुल, अन चुकय् दयाच्वंगु जुल, थेक पँतय् यख्खाया नि, पँतय् तुति नं ल्हाः नं थें चिनाः हजुर। दयाच्वंगु। 500 कोर्दा दाःबलय् तक वं अय्‌या बाबा हे मधासे प्रत्येक कोर्दाय् जय नेपाल, वा कुछिनाः जय नेपाल, जय नेपाल, जय नेपाल यानाच्वन। 500 कोर्दा दायालिं लिपा व बेहोस जुल। हजुर। बेहोस जुयालिं वइत बयान काकां धाःगु, आ व गय् व जुद्ध शमशेरं वइत तिमि कि तिमि धाइ नि। व नं जुद्ध शमशेरयात तिमि कि तिमि हे धाइ। हजुर। गणेशमानं। अले लिपा लौ यसलाई बयानै दिएको छैन। यसलाई कसरी होसमा ल्याउने हो त्यो गर्नु धकाः धाइ। धायेलि अले लिपा हानं वाक्कु छिनाच्वंगु दु व आफपरियातय्सं खुख्रिं तुति व म्हुतुइ ठ्याक्क तयाः वाक्का फाय्की, वाक्का फाय्काः लःल्हाः त्वंकी। ख्वालय् लखं छ्वाका बियालि होसय् वइ, होसय् वयालि अले हानं जुद्धशमशेरं धाइ हँ, ए साले ज्यापु, बिदाएँ भन्, बाबा भन्, आइन्दा यस्तो काममा लाग्ने छैन भन् धाइ बखतय् अले वं थय्क कपाल ल्हाये फु वया मुक्त थय्क, मैले तिमीसँग बाबा भन्ने, तिमीसँग माफी माग्ने, तिमीले मसँग माफी माग्नुपर्छ, जनतासँग माफी माग्नुपर्छ, के सम्झ्या छ? धाःगु बखतय् जुद्धशमशेर चिलमिलय् जुया जाया। वं तिमी धाल धकाः नि, व तःधंगु अपमान सम्झे जुया। वं लौ यो साले ज्यापुलाई फेरि सेकोर्दा दाउनु धयादिया व सुंक तले थाहां वनी। उजोजो खँ कनाच्वनीबलय् नि, अले थःत रोमाञ्चित जुइ, व माने छु राणात व शासन व्यवस्थाप्रति नि मस्तबलय् हे छौ चित्त बुझे मजू का। हजुर। विद्रोह मखु नि, चित्त बुझे मजू का। हजुर। उबलय् निसें हे जितः अझ व भावना छाय् धाःसा जिगु परिवार दुने हे नि, अझ कन्यापिं निम्ह दु बखतय् नि, हजुर। उसांनिसें जितः व राजनीतिक चेतना दत, छुं यायेमाः, प्रजातन्त्रया लागि, हजुर। इमिसं दुःख सिया वंपिं धयाथें नि, उकथं जितः प्रभाव परे जू। अले दलगत रूपं राजनीतिक प्रवेश चाहिँ गबलय् जुल? दलगत रूपं आः जि नेपाली कांग्रेसय् जुइ, उकेया सदस्य जुइ धकाः चाहिँ व लँपु चाहिँ गुकथं चाल, गुकथं पलाः न्ह्याकादिया दलगत राजनीतिखे चाहिँ? अले जिं 10 सालय् हे थुखे साहित्यिक क्षेत्रय् नेपाल साहित्य मन्दिर धयागु जिपिं न्हय्म्ह पासापिं च्वनाः साहित्यिक संस्थानं खोले जूगु, 2010 साल अझ वैशाख 1 गते हे, वैशाख 1 गते जिमिसं थन हे सूर्यबहादुर पिवायागु क्वथाय् च्वनाः जिमिसं साहित्य संस्थानं खोले याना। व हे 10 सालय् अले जिं विधिवत नेपाली कांग्रेसयागु सदस्यता ग्रहण यानागु का। ग्रहण यानालिं अले लिपा ला सदस्य जुइ धुंकालिं अले धसि धसि जुल। तर सदस्य, तर उ बखतय् गय् कि थः सदस्य जुइ धुंकालिं मेपिन्त नं थ्याक्क सदस्य दय्कः वनेबलय् उबलय्‌स्यागु भावना गज्याःगु धाल धाःसा सुइत, ए, छ नं सदस्य जु भाइ धयादिया, उबलय् ब्वनाच्वने धुंपिं यक्व पासापिं दये धुंकल नि। ए, छ नं सदस्य जु धाल धाःसा, जिं सदस्य जुयाः जिं छु याये फइगु? देशया लागि छुं याये फुसा सकाये, छुं याये मफुसा कम से कम प्रजातन्त्र माः धयागु भावना ला छंके दयेमाल नि। छं किजापिन्त ब्वंकेगु अझ फुक्क अधिकारया लागि नं याये माल नि। धाइबखतय् व ला खः धकाः नि। न्हापांगु भावना जि सदस्य जुल, व राजनीतिक पार्टी दुहां वनाः जिं देशया लागि जिं छु याये फु धयागु भावना। तर थौंकन्हय्‌पिन्त व सदस्य जितः छु बियु? जितः छु फाइदा दइ? जिमि काय् थुसी एसएलसी पास यात, एमए पास यात, जिमि काय्‌यात जागिर छगू बियु खः ला धाइयु। न्हापायु भावना, समर्पणयागु भावना, थौंकन्हय् काय्‌यागु भावना का। दकलय् जितः छु बियु? सेवा मखु कि, दकलय् मेवा हे खोजे याइयु का थौंकन्हय्। उकिं न्हापायागु राजनीतिक भावना व आःयागु राजनीतिक भावना यक्व पाये धुंकल। यक्व पात। गु धयादिल नि छिसं 10 सालय् हे सदस्यता कया धकाः, 10 सालय् छिसं सदस्यता कया धकाः धयादिल। नापं उगु इलय् हे साहित्य मन्दिर नं निस्वंगु धकाः धयादिल। साहित्य मन्दिर निस्वंगु व राजनीतिक रूपं दलगत राजनीतिके प्रवेश जुइगु उके दुने छु सम्बन्ध दु सर? राजनीति, तर राजनीति व छु साहित्य छगू हे फाँट ला खः हे मखु। मखु। ला? गय् कि आः जिं का राजनीति रूपं व च्वत धाल धाःसा उकी राजनीतिया हे उपखँ जुइ। साहित्य च्वयेगु बखतय् जिं जिगु थःगु जितः गन तक जितः जिं अछि यानागु दु। साहित्यखे राजनीतिक रूप बी हे मबियाक जिं साहित्ययात साहित्य पट्टि फाँटय् जक हे यंका का। हजुर। राजनीति च्वयेगु बखतय् राजनीति हे का। गय् कि आः थुपिं थ्व थौंयागु थ्व गुगु सफू खः। हजुर। वया मेरो व्यथा, मेरो कथा धयागु। अले थुक शीर्षकय् जिगु छु धाल धाःसा जिगु व्यथा हे कथा का। छाय् धाःसा जिगु छेँय् उबलय् जिमि बाः नं दनि, जिमि दाजुपिं नं दनि। दःसां नं बाः नं मधेसय् च्वनीगु। हजुर। दाइपिं नं मधेसपाखे उखे थुखे जागिर नयाः उखे थुखे, उखे उखे हे का, पिने पिने हे का। जि अथे 15 दँ 16 दँ दुबलय् छेँय् मिजंत धयाम्ह जि हे जक का। 12-13 वर्ष दुम्ह। अले नं उगु बखतय् थ्व हे खमा त्वालय् थ्व इन्द्रायणी थाय् भजन दु का। भजनया गुथियार का। हजुर। सुथय् बहनी भजनय् वने हे माः, नत्र बन तइगु। व फुक्क हे व बेहोरे यानाच्वनागु का। यायेमाः का। अथे जूगु बखतय् न्हापा उजौ किसिमं जुयाच्वने नं, परिवारय् अछिन जुइ नं। लिपा जूगु बखतय् व जिं त्वःता हे छ्वये माल का व भजन हे। भजन त्वःता हे नं छ्वया का। थःम्हं सम्हाले याये मफुत। त्वःता छ्वया थः। अबलय् छि याकःचा जुयाच्वनादीबलय् आर्थिक स्थिति गय् खः, गथे यानाः चाहिँ छेँ चले यानादिया, छु ज्या यानादिया? आर्थिक स्थिति ला गय् कि बुँ दु, बुँ बाली वइगु दु। तर बाली छता वइगुया भरं ला परिवार चले जुइ मखु नि। केहेँ, सिँ, चि फुक्क न्याये हे माः। उकिया लागि जितः तसकं उ बखतय् दुःख हे का। बरोबर दाइपिसं बाःनं थ्याक्क बरोबर पाः हिले थें इपिं थ्याक्क बरोबर वइगु बखतय् इमिसं ध्यबा बियाथकेगु दु। हजुर। तर मुस्किल का। मुस्किल जूसां अझ उ कर्पिनिके तर ल्हाः फयाः थःगु जीवन हने माय्‌का जिमि व्यवहार माया। बरु तरकारी मरुसा केँ व जा जक सां नये अछि, व साका हे नयेमाः, व हे मने, व मदय्‌का क्वहां मवं धयागु नं मरु। हजुर। उजौ तालं व्यवहार यानाच्वना। दुःखं सुखं हे जक व्यवहार यानाच्वना का जिं। हजुर, गु नकतिनि नं धयादिल, छिसं जिगु व्यथा हे कथा खः। व्यथा हे कथा। अले जि याकःचा काय् मचा छेँयु धकाः खास व्यथा छु खः, कथा छु खः? लिपा जिं राजनीति धाःसा जिं अति हे दुःख सिया का। राजनीति वयालिं। गय् कि 2017 साल, 15 सालय् जनरल इलेक्सन जुल। नेपाली कांग्रेस अत्यधिक बहुमतं नेपाली कांग्रेस वल। नेपाली कांग्रेस वयालिं थन गजौ छौ व्यवस्था, माने राज्य संस्था नि, राजा हिन्दुस्तानं माने खुल्ला दिलं नि नेपाःयात सहयोग हे याये मफुक, याये हे मयाक। इमिसं थःगु ल्हातय् कायेगु किसिमं हे जक हे वं इमिसं व्यवहार यात। गय् कि आः जि ला छिनाय् च्वनाः नं जिं व्यवहार याना। जि छु, इन्डिया नं जि च्वं वना नि 17 साल लिपा। हजुर। 7 वर्ष तक एक्जाइलय् च्वना। उ बखतय् नं अले हानं पार्टी दुने नं हानं गज्याःगु छगू मनूतय् प्रवृत्ति दु धाःसा पार्टी च्वने वं फुक्कं उद्धार जुइ धयागु नं मदु। पार्टी ज्यासःनिपिं कर्मचारीत धाये थें नि, इमिगु व्यवहार एकदम माने जितः चिजबुझ मजू का। अले जि न्ह्याबलें अन ल्वाना च्वनेमाः का, हाला च्वनेमाः का। हाला च्वनेमाः। अझ जुजुं, इन्डिया च्वनागु बखतय् हानं पार्टीं थुखे दुहां वये मज्यू। परिवार नापलात धाःसा परिवारत हे दुःख बियाच्वनीगु थुखे। थुखे नि लिहां वनीगु बखतय्, छिमि काय् नापलाना छु खँ ल्हाना वया, छु बियाहल, छु धयाहल, अज्याःगु ताःसा नि, हजुर। अज्याःगु तालं व्यवहार यानाच्वनीगु का। उपोषित। तर जिगु छेँय् तुं अज्याःगु किसिमं अन थ्यंका मयाः। तर सां अन अले अन च्वंपिं मनूतय्त पार्टीं छगू बजेट बियातःगु दु का, सीमित बजेट। नयेत्वने तसम्म गाका बियातःगु दु। अले व बजेटय्, छु, जि भतिचा अन नं व भतिचा जि मस्तबलय् निसें भतिचा विद्रोही। थःत मयः जुल कि नि, फ्याङ्ग हे धायेमाः, जितः स्वभाव जिगु। अले उजौ चिज व पासापिन्त मयय् का, अन ज्या सनाच्वंपिं, पार्टी केन्द्रय् च्वनाः ज्या सनाच्वंपिं मयय्। अले बजेट बी मखु। अले हनंकनं ज्या यानाः नये व नं सुख मन्त। तसकं दुःख का, तसकं। अले जिं थन उकी छथाय् धयातयागु नं दु। अले नये हे मखंका तक नं जि जुयागु दु का। व स्थिति गथे याना वल? गय् कि न्यन्हु प्यन्हु मनय् नये मखनी, ध्यबा माने बजेट बिया महयु मखु। हजुर। अले छु यानाः नयेगु? नये मखन, ला? छकः जिं थुकी छगू शीर्षक हे दु, त्यो दिन म आमा सम्झेर रुन पुगेछु धयागु दु का। आमा सम्झेर रुन पुगेछु धया। ध्यबा मदया न्यान्हु दत, जा नये मखंगु। संजोग जि डेरा च्वनाथाय् डेरां पिने नेवाः हे बुरा खः, रक्सौलय्। व थक व सिँयागु गुम्तिचा धाइ नि पसः। सिँयागु गुम्तिचा। अन च्यापसः तयाच्वंगु का। वय्‌कः छुं खास मदु का। व पाउरोटी, बम पाउरोटी धाइ। हजुर। पाउरोटी छता दु, च्या दु, बिडी, चुरोट, ग्वें, थ्व सबै खातुखुतु साबुन सिबुन भति भति दु का। बस उलि हे जक का। अले जिं व बुरायात धया का, तुलसी दाइ धायेगु का। ए तुलसी दाइ, जिमि किजा दाइ वये धकाः धाःगु मवःनि ला? जिके आः थन ध्यबा मदु। जिं थ्व न्यन्हु प्यन्हु जिं छिके सुथय् बहनी च्या छौ छौ काये नि। जिं लिपा ध्यबा बी। ज्यू, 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 तिलकजी, ज्यू धाल। वय्‌कः सुथय् छौ कप च्या, सन्ध्याकालय् छौ कप च्या कायेगु, उलिया भरय् न्यान्हु तक जि च्वना का। आः व गय् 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 अन मर्सय्‌म्ह पासा छम्ह दु का। वया रक्सौलय् पसः डेन्टिस्ट का, वाःयागु ज्या याइम्ह। अले वया परिवार नं लहिनाः अन च्वनाच्वंगु। वं गय् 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 सीकल थें का। जि नये मखन धयागु चिज। वं सियालिं अले वं जितः छु यात धाल धाःसा, अले वइथाय् पसलय् च्वनाच्वनागु छन्हु खुन्हु खुन्हु च्वनाच्वनागु थ्याक्क स्वयां च्वनाच्वना, अले दुने व कलाःम्हय्‌सिनं जितः तिलकजी धकाः सःतल का, दुने नं, दुने क्वथाय् च्वना। अले इमि ला पर्दा सिस्टम दइगु नि। थ्याक्क पिने वया, पिने जुइ मखु मिस्त उलि पर्दा सिस्टम। अले व अन थाय् वं छु धाल धाःसा, तिलकजी धाल, जि, क्यों भाभी जी धया धया जि थ्याक्क दना वना, लुखाय् थ्याक्क दं वना, जितः स्वाट ल्हाः ज्वना ज्या स्वाट साला काल, दुने साला काया किया, हानं च्याप्प थ्याक्क ज्वना जिना नि, दुर्र याका दुने यंकल का। अपहरण याना यंकू बराबर। अपहरण, ठ्याक्कै अपहरण शैली का। हजुर। व डाकातय्‌सं अथे ज्वना यंकी नि, अपहरण याना यंकी। अपहरण शैली हे वाता जितः च्याप्प ज्वना जिना दुने यंकल का। दुने यंकालिं दुने क्वपु छपु लायेतःगु दु, क्वपु। बैठिए धाल का। भ्वाक्क फ्यतुकल का। बैठिए धाल का। छाय् थ्व छु यायेत्यंगु थ्व धयाथें जि अकबुकय् जुयाः सुंक च्वनाच्वना का। अले व दुने वना हिना जा तात का। ला, जा, अचार छता तया, इमि तपाउ भू दइ नि, कोपरा भू दइ नि। ला, झी कोपरा थें तुं च्वं का। हजुर। कोपरा स्वये भचा, कोपरा चाहिँ थपा जाइ, व भू थपा जाइ का। हजुर। थपा जाइ का। व भुइ ला, जा व अचार छता तया तिया। हने हे, खाइए धाल का। आ, पूरा हे आदेश का। खाइए धाल का। नये फयाउ मखु, सुंक च्वनाच्वना। हानं हाल का व, खाइए सपासप धाल। सुंक च्वनाच्वना। अले व वया या व थ्याक्क फ्यतुना भएन, थमन पे जा वाला हिला, थ्याक्क ज्वना जिना, जितः थ्याक्क ज्वना जिना हानं मस्तय्‌त नके थें तुं नि। हजुर। खाइए सपासप, खाइए धकाः अछ्याच्वन। धाये वं जिं ला फये मफये धुन का। मिखां सर्र ख्वबि वल का, मांन्हु मुना वल का। न्हापा अथे मस्त तंचाया च्वनीबलय् जक मांपिसं नि, का, का, न, न, न बाबु ता, का धकाः थथे नकी नि। हजुर। आ, वं चाहिँ बाबु मधासे खाइए सपासप धयादिया हानं थ्याक्क ज्वना जिना, थ्याक्क हे म्हुतुइ तये छ्याये फु मखु, मिखां खर सर्र ख्वबि वल। ख्वये वं, अले व नं ख्वये ख्वल का। अले वं धाये धाल का, जिं छन्त, जिं थः सत्य किजाभतय्‌त जिं उलि विश्वास मयाना, उलि माया प्रीति मयाना, मतया। छन्त जिं, जिमिसं छन्त उलि यय्‌काच्वना। जिपिं थन दय्‌कं दय्‌कं छु जिपिं सित तक छ न्यान्हु न्यान्हु तक द्यालानाच्वनागु ला धयादिया, व ख्वये ख्वल का। ख्वये वल ला, अले झन हे, अले जिं नं ख्वये। व अपहरण यायेमाःगु थें परिस्थिति चाहिँ छाय् वल? जि वय्‌कलं माया याना, जान धाःसां ला छिसं भबियादिउ जुइ नि सा। मखु, उगु इलय् अन व अपहरण यायेगु स्थिति चाहिँ छाय् वल? वय्‌कःपिन्सं माया याना जान धाःसा ला छिसं भबियादिउ जुइ नि। खः ला, जितः तसकं माया हे याःगु खः। छाय् धाःसा न्हापा लिपा नं व दुने नि, व छुं विशेष परिकार दय्‌केगु बखतय् न्हिनय् नये दय्‌केगु बखतय् नं जितः ब्वना दुने हे सःता नकी का। नत्र यइपिन्त दुने सःती हे मखु, मिजनतय्‌त, पिने इमिपिं मिजनतय्‌त। तर जितः अथे दुने सःता हे नकीगु का। उलि माया, उलि श्रद्धा छिप्रति। उकथं छगू आत्मीयता दु हे जुल। व आधारय् वं खाइए कि खाइए धयादिया, तर व माने आदेश बीथें याना का। आदेश बीथें याना अझ ताल अछ्याः वःगु व न्यान्हु तक द्यालाये धुंकालिं खुन्हु खुन्हु वं जितः नकल का। अले जि अथे प्यन्हु न्यान्हु ति वइथाय् नया का, सुथय् बहनी न्हिनय् अन वइथाय् नया। अले लिपा ला संजोग हनं थुखे सर्लाही नं दाइ नं थ्यंकः वल। उखे रानीगंजं जिमि किजा नं थ्यंकः वल का। थ्यंकः वयानि अले जिं उखे थःगु डेराय् हे नयेगु व्यवस्था फुक्कं याना थुकल का वं इमिसं। अयो कष्टकर जीवन हना चाहिँ छिसं बरोबर हे जू का, व नये मखनीगु बरोबर हे जू का। छाय् धाःसा व फुक्कं हनं जिगु छगू स्वाभिमान हं का, जिगु स्वाभिमान। छाय् धाःसा व राजनीति यानादीगु झ्वलय् जुल राजनीति यानाच्वना, तर जिं चाकरी सुयां मयाना का। उजौ तालं अथे याइगु। उयो थाकु स्थिति वये धुंकाः चाहिँ जिं राजनीति याये मखु, बरु ध्यबा कमय् यायेगु ज्या याये धकाः अयो बिचाः मवः? राजनीति, अले अथे का, खला जितः, अन ज्या याये, मेथाय् नं ज्या याये छदाइन्त ज्या मइ ला धया होटल हाटलय् ज्या याः वन ला धयाथें नं च्वनीगु का। अले नं थौ अन होटलय् वन कि ला, होटल ब्वाइ जुयाः ज्या याःगु बखतय् अन व नवइपिं मनूतय् व्यवहार हे पाइगु का। इमिसं नि, झीत नि याइगु व्यवहार हे पाइगु का। पुरा हे नोकरयागु हे व्यवहार याइगु का मनुष्यतय्सं। अथे जूगुलिं उकी नं व कविताय् व पारसी वनेगु अजौ सकार हे मयाः का। हजुर। अले तर न्यान्हु खुन्हु खुन्हु, प्यन्हु न्यान्हु वइथाय् जा नया, जा नयालिं लिपा दाइ नं वल, किजा नं वल, किजा वयालिं अले माःगु भाँडा बर्तन फुक्कं न्याना अच्छा त। छिगु बिचारय् धायेमाल धाःसा, सकल स्वकुमिपिन्त धायेमाल धाःसा नि, झीगु खँल्हाबल्हा ला न्यनाच्वंगु दु, छिगु पति राजनीतिक म्हसीका नं दुगु जुल, छिगु पति अनुभव नं दुगु जुल। छिसं कनेमाल धाःसा राजनीति छु खः? राजनीति छु खः? राजनीति जिं गु किसिमं जिं राजनीतित जिं बिचाः यानागु खः। तर नेतातय्गु व्यवहार व मखना का जिं। आः ला गुगुं पार्टी नं नेतातय्सं नि व छु समान व्यवहार यायेगु छगू, माने गय्, छेँ परिवारय् नि बौं काय्‌यात माने छगू माया प्रीति तयेगु खःसा नि, काय्‌पिन्सं बौपिन्त छु यायेमाः, आदर बीमाः, मखु ला? हजुर। चाहे छेँय् न्ह्याम्ह नं गार्जियन का, दाजु जुइमा, बौ जुइमा, कका जुइमा, बाज्या जुइमा, न्ह्याम्हसित नं नि गार्जियनत आदर यायेगु। व गार्जियन जुयाच्वंपिन्सं क्वकालिपिन्त माया प्रीति यायेगु, समान व्यवहार यायेगु। व यात धाल, व उले व म्युचुअल अन्डरस्ट्यान्डिङ च्वनीगु यागु छगू माने कसी व का। व मदुगु कारण चाहिँ छाय् खः? पार्टी दुने व खने मरु का। छु जुया मदु जुइ? व छगू खला थ्व नेतातय् छगू छु, माने न्ह्याक्व हे झी देश न्ह्याक्व हे प्रजातन्त्र जुइ धुंकल धाःसा नि, नेतातय्के थ्व गु दास मनोवृत्ति धाइ का। माने थ्व पुस्तां पुस्तांनिसें सयौं हजारौं वर्षंनिसें व प्रवृत्ति बसे जुया वयाच्वंगु, जि नेता, जि मालिक धयागु नि अजौ भावना, व थन नेपालय् हुर्के हे मजूनि का। अजौ व्यवहार बांलाक व वातावरण मरु। व हे मवनि का। अले प्रजातन्त्र थन असफल जूयागु छगू मुख्य कारण नं नि, जिं थःत, जिं थःम्हं खनागु छु धाल धाःसा, प्रजातन्त्र जुल। आखिर 60 साल न्हापा राणातय्सं थुके दुनियाँयात जक मखु, राजा जुयाच्वंम्ह श्री 5 महाराज धेराज जक नि, राजा जुयाच्वंम्हसित हे नं इमिगु खतनय् जक नकातल का। न्हापा, हजुर। इमिगु खतनय्। इमिसं मधाय्‌काः गनं थक पिने तिनिखय् छकः चाहि वने दइ मखु इपिं। गनं द्यःथाय् वने माल धाःसा, कन्हय् जिपिं फलाना थासय् वनेगु बिचाः याना धाल कि, ज्यू धाल, व राणातय्‌सं, राणा प्रधानमन्त्री जुयाच्वंपिन्सं ज्यू धाल धाःसा वने खनी, वने दइ मखु धाल धाःसा वने खनी मखु। जुजु जुयाः छु याये? अज्याःगु अवस्था का। अज्याःगु अवस्था जुयालि त्रिभुवनं छगू विद्रोह यानाः नि व थन नं इन्डियाय् वन का। इन्डियाय् वन। इन्डियन दूतावासय् दय्‌क न्हापां शरण वन। अले इन्डियन दूतावासं इन्डियाय् यंकल। अले इन्डियाय् यंकाः नं व उखे इन्डियाय् नं थुखे च्वंगु चिधंगु जेल खःसा उखे तःधंगु पति जेल का। पुरा हे इमिगु हे खतनय् का। बन्धनय् च्वनेमाः। जुजु धकाः मानय् यानातःगु नं दु, व तःधंगु होटलय् बांलाक नयेगु, त्वनेगु फुक्कं फ्री दु। व हे सुगायात इलय्‌ब्यलय् वा तयाबियु, लः तयाबियु धयाथें जक का। इलय्‌ब्यलय् तर चिनातःगु दु, हजुर। पञ्जालं पिने वने दु मरु मखु धयाथें दु नि। जुजु नं व हे तुं ताल का। आः उखे संघर्ष, आः थुखे नं नेपाली कांग्रेसं सशस्त्र संघर्ष यानाच्वन नेपालय् प्रजातन्त्रया लागि। आः जुजु थन नं प्रजातन्त्र हे माः। थ्व राणातन्त्र मजिल धकाः धया विद्रोह यानाः थन नं बिस्युं वंगु नि छगू किसिमं। आः बिस्युं वंसां नं उखे वनाः हिनाः व इन्डियनतय्‌गु भरय् च्वनेमाः का। इन्डियनतय्‌सं नापलाः धाःसा नापलात, नापलाये दइ मखु, इमित नापलाये मते धाल धाःसा नापलाये मरु। हजुर। गथे कि नेपाली कांग्रेसयापिं मनूतय्‌सं नि संघर्ष जुयाच्वंगु इलय् जिमिसं नापलाये, छकः नापलाये धकाः धाल हे नापलाके मब्यू। व जुजु नं नेपालय् प्रजातन्त्र माः धकाः हे पिहां वंम्ह खः। हजुर। विद्रोह याना वंम्ह खः। थुखे नेपाली कांग्रेस नं नेपालय् प्रजातन्त्रया लागि संगठित रूपं विद्रोह याना हे सशस्त्र संघर्ष हे यानाच्वंपिं जुल। आः जुजु नाप नं अन्डरस्ट्यान्डिङ तयेमाः धकाः नि नापलायेत यक्व प्रयास याः, नापलाके हे मब्यू। धात्थें धायेमाल धाःसा, 50 यागु सन्धि धाइ का। 2000, माने 1950, सन् 1950 का, विक्रम सम्वत मखु। हजुर। 1950 सम्बन्ध अछिन जूगु बखतय् व फुक्क फर्म्याट फुक्क व इन्डियां दय्‌कूगु का। इन्डियां गज्याःगु किसिमं चाल म्हितल धाल धाःसा थुखे नेपालय् मोहन शमशेर प्रधानमन्त्री जुयाच्वंगु दु। उखे प्रजातन्त्रया लागि धकाः नेपाली कांग्रेसं संघर्ष यानाच्वंगु दु। जुजु व इन्डियन दरबारय् कैद जुयाः जुजुं प्रजातन्त्रया लागि धकाः जपमाला हीकाच्वंगु दु का। नेपाली कांग्रेस व कांग्रेस माने जुजुया उद्देश्य छगू हे खयाः नं नापलाये मखं का इपिं। नापलाये मखं। इन्डियां छगू गज्याःगु किसिमं चाल म्हितल धाल धाःसा नि, नेपाली कांग्रेसयात धाइ का। नेपाली कांग्रेसयात, ए, जि जुजु छकः नापलाये माल। जिपिं व नं प्रजातन्त्रया लागि वयाच्वंपिं, जिपिन्सं नं प्रजातन्त्रया लागि संघर्ष यानाच्वनागु। जिपिं अन्डरस्ट्यान्डिङ ला दयेमाल नि, छकः नापलाये धाल धाःसा, म्वाः, छुं मखु, बरु सम्झौता यायेगु पति जि खँ ल्हानादिसँ। गज्याःगु किसिमं सम्झौता यायेगु धाल धाःसा, स्वयादिसँ। छिपिं नं प्रजातन्त्र, मोहन शमशेर नं व उकुस मुकुस जुयाच्वंगु दु वइत, मोहन शमशेरयात। छाय्‌धाःसा उखे पूर्वय् फलाना जिल्ला छु, ल्हातय् काये धुंकल विद्रोहीतय्‌सं धाल, उखे हिंस्वंगु जिल्ला, पूर्वया हिंस्वंगु जिल्ला, व नारायणमुनि थुलुङपिन्सं माने कब्जा यानाः समानान्तर सरकार गठन यानाच्वन। थुखे वीरगञ्जय् नेपाली कांग्रेसं वीरगञ्जय् विद्रोह यानाः समानान्तर सरकार दय्‌के धुंकल। हजुर। उखे अज्याःगु तालं जुयाच्वंगु दु। नापलाये धाल धाःसा नापलाकी मखु, अले वमिसं छु अरंगा बीगु धाल धाःसा स्व, मोहन शमशेर व त्रिभुवन मिले जुल धाल धाःसा छिमित ला जिमिसं थन संघर्ष याका तये फइ मखु। अथे जूगुलिं जिमि धयागु खँ न्यँ, थुकी सम्झौताय् छिपिं तयार जु। थुके नेपाली कांग्रेसयात धाल। मोहन शमशेरयात धाये माःसा छु धाइ धाल धाःसा, नेपाली कांग्रेस व त्रिभुवनयागु छगू हे उद्देश्य। इपिं निम्ह जुल धाःसा, आः जिपिं ला छु, जिपिं अथे हे प्रजातन्त्रवादी हे खः। प्रजातन्त्रपट्टि हे, उमिपट्टि हे जिमिसं छ्याये माली। अथे जूगुलिं आः नापलायेपट्टि खँ ल्हाये मते, थ्व सम्झौताके सही या धाल। त्रिभुवनयात धाल धाःसा हानं छु रे, मोहन शमशेर बरु प्रजातन्त्र बी तयार जुइ धुंकल। नेपाली कांग्रेस नापं खँ जुयाच्वंगु दु, इमि दुने दुने। इपिं निम्ह मिले जुल धाःसा छ हे थन हे थाइम्ह जुल। उकिं थुकी सही या धाइ। वं छकः नापलाये दुसा ज्यू धाल धाःसा, अहँ, न मोहन शमशेरयात व त्रिभुवनं धाःगु मानय् जुइ, न थुके नेपाली कांग्रेसं धाःगु, न मोहन शमशेरं धाःगु मानय् जुइ। बाध्य जुयाः व 50 यागु सन्धि सही याकू, सम्झौता याकू। हजुर। नेपाल देशय् थीथी व्यवस्था परिवर्तन जुइ धुंकूगु जुल। उके प्रत्यक्ष रूपं नेपाली कांग्रेसया उपति सहभागिता खने दु। छि नं 9 दशक दी धुंकल, गुगु दशक ला छिसं थःगु उमेर पार यानादी धुंकल, थीथी व्यवस्था छिसं नं अनुभव यानादिल। अथेसां नेपाल देशय् नेपाःमिपिन्सं माःगु कथं यो ह्यूपाः यःसवाः काये मखंनि। उकिया निंतिं छिसं सुइत द्वपं बियादी? नेपाली जनता, राजनीतिक नेतात वा विदेशी हस्तक्षेप, सुयात चाहिँ छिसं द्वपं बियादी? थुके भूमिका सुइगु अप्वः दु, दकलय् लिपा धायेमाल धाःसा? अले थनया वातावरण स्यंवंगु छगू मुख्य छगू कारण महेन्द्र का। महेन्द्र माने व स्वभावं हे नि छकः त्रिभुवनं छन्हु धाःगु दु, बिपी गणेशमानयात। त्रिभुवनं हे महेन्द्रयात राजा, युवराजया पक्ष हे मरु का। महेन्द्र व त्रिभुवन व महेन्द्र एकदमै मिले मजू का। हजुर। अले वं छु धाइ धाःसा, निम्हस्या दक्व डिफरेन्स छु धाःसा, त्रिभुवन प्रजातन्त्र जुसें प्रजातान्त्रिक रूपं जनता नाप नेतात नाप व्यवहार यायेमाः धाइ बखत महेन्द्र छन्हु त्रिभुवनत हे धाःगु। प्रधानमन्त्री होस्, चाहे कुनै पार्टीको नेता होस्, त्यो रैती नै हुन्छ, मालिक हुन सक्दैन। नेपालको मालिक भन्नु, चाहे राजा भन्नु, हामी मात्रै हौँ। हामीले भने जस्तै मान्नुपर्छ उनीहरूले। उनीहरू त प्रधानमन्त्री भए पनि हाम्रो नोकर सरह हो, हामीले भनेको मान्नै पर्छ। हैन? प्रधानमन्त्री त्यहाँसम्म भनेर कहाँ हुन्छ? यो प्रजातन्त्र ल्याउनको लागि उनीहरूको पनि ठुलो देन छ नि। धाल धाःसा देन थियो त प्रजातन्त्र, त्यसैले त प्रधानमन्त्री दिइराख्या नि, मन्त्रीहरू दिइराख्या नि, बनाइराख्या नि। धाइमा माने मजू। अले 60 साल पुस 1 गतेयागु घटना वइगा। 60 साल पुस 1 गतेयागु घटना न्ह्यःने अन व छगू छु दु धाल धाःसा महेन्द्र राजा त्रिभुवन ला मरे धुंकल, लिपा महेन्द्र जुल। महेन्द्र जुयालि 2015 सालय् चुनाव याकल। चुनाव याकूगु नं वं भरसक याके मखु जुयाच्वंगु थुके भद्र अवज्ञा आन्दोलन 14 सालय् भद्र अवज्ञा आन्दोलन धाःगु यानालि बाध्य जुयाः संसदीय व्यवस्थाय् चुनाव याके याकल। व संसदीय व्यवस्था व चुनाव याकेत नं इन्डियाके न्यंगु बखतय् इन्डियां म्वाःल याके ब्यु। इपिं कांग्रेस त वये फइ हे मखु, बहुमतय् अथे जुइ बखतय् शक्ति ला छंगु हे ल्हातय् ला खः नि। धाल, चुनाव याकल, संजोग नेपाली कांग्रेसय् अत्यधिक बहुमतय् वल। अले वयालिं अले व उहे बखतय् 2016 सालय् दोस्रो पञ्चवर्षीय, पहिलो पञ्चवर्षीय योजना सिधल, सिधइगु ई जुल। दोस्रो पञ्चवर्षीय योजनाया लागि माने अब खाका तयार यायेमाल पञ्चवर्षीय योजनाया लागि। उपिं दक्व खँ चाहिँ थ्व सफुती छिसं दुथ्याकादीगु दु। हजुर, थ्व सफुती दुथ्याःगु छुं छुं खँ थौं झीसं ब्वयेगु कुतः यानागु जुल। उकिया निंतिं छितः सुभाय् नं देछानाच्वना। दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धयादी? झीगु ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त। वास्तवय् खँ छु प्रजातन्त्र ला थन याये मफु ला, प्रजातन्त्र सफल मयाकेगुलिं इन्डिया ला छु हात धोएर पछि परेको छ धायेथें दु नि, व ला एकदमै आःतक हे नं नेपालय् स्थिर प्रजातन्त्र वय्के मबीगु, नेहरुंनिसें आःतक हे, खला, इन्डियन कांग्रेसयागु प्रशासन मखु, थंगने जनता दल, भारतीय जनता पार्टी। हजुर। तर अथेसां व न्हापांगु व नेहरुं छगू अथे याना थकूगु खः, नेपालयात थुकथं कन्ट्रोल याना तयेमाः धयागु नि। भरसक ला अझ नेपाल, इन्डियाया धारणा ला नेपालयात थन प्रजातन्त्र मजूबलय् हे नेपाल इन्डियां कायेगु तयार जुइ धुंकल। 2005 सालय्, 2005 सालयागु अन्त्यपाखे। वहे रणनीति कथं थनयागु पति राजनीति न्ह्यानाच्वंगु जुल, छिगु बिचाः कथं। थ्व दकलय् अन अछ्याम्ह सरदार वल्लभभाइ पटेल, सरदार वल्लभभाइ पटेलं हैदराबाद काये धुंकालिं, हैदराबाद काये धुंकालिं आः नेपाःयात नं सुंक तये मज्यू, व नं झीसं आः हे कायेमाः धकाः अनयागु 47, थनयागु 2005 साल, 5 सालयागु अन्त्य धाःगु बखतय् नेहरू छकलं माने मजू। तर वल्लभभाइ पटेलयागु खँयात व काटे याये नं फु मखु। हजुर। अथे जुयालिं अले अन भचा लम्बे चौडे खँ जुयाच्वन। खँ जुजुं जुजुं अले लिपा नेहरुं छु धाल धाःसा, नेपालयात त्वःता तये मज्यू, व खँ जिं नं माने याना, नेपाः कायेत छुं चिज थाकु नं मजू, थन छु बार, कन्हय् छु बार धकाः न्यनाच्वने म्वाः, न्ह्यागु टाइमय् नं काये फु। तर नेपाः थें चिज कायेत भचा झीसं बिचाः हे यायेमाः थन। छकः छं बांलाक बिचाः या। न्यन्हु प्यन्हु लिपा झी हानं छकः नापलाये धया छ्वत। हजुर। प्यन्हु खुन्हु नेहरुं हे व वल्लभभाइ पटेलयात सःताः छु धाल धाःसा, स्व, नेपाः काये धुंकालिं छगू व प्रोभिन्स जुइ, प्रान्त जुइ, मखु ला धाल। हँ, धाल। प्रान्त जुल कि अन इलेक्सन याये माल, जनरल इलेक्सन याये माल धाःगु, हँ, धाल। अले व प्रान्त जुल कि अन नं त्याना वइम्ह व कन्हय्‌सिया व इलेक्सन त्याना वइम्ह सु, छं बिचाः या ला धाःगु बखतय् वं धाये मफु। धाये मफयालिं बीपी कोइराला वइ। बीपी कोइराला वल धाःसा थन छ जि सरह जुल व। वइ न्ह्यःने छ प्रधानमन्त्री जुइ छं गुबलें छं कल्पना याये फु ला? अहँ, जिं ला मफु। वइ न्ह्यःने। बीपी कोइराला मचाबलय् निसें हे का। एकदमै मचाबलय् निसें हे उलि तिखो का। हजुर। मचाबलय् निसें, 6 वर्ष दबलय् ला महात्मा गान्धी भाषण यानाच्वंम्हसिनं भाषणय् दिनाः व मचायात थ्याक्क बुया हयाः मञ्चय् तयाः स्वांमा क्वखाय्‌क अछ्याः हो। हजुर। 6 वर्ष दबलय्। माने वयु न्ह्यःने, वयु तर्कय् झीसं सुतं नं फइ मखु। एक त दोस्रो थनयापिं थ्व सोसलिस्ट पार्टीयापिं गुलि द, व फुक्क हे व बीपी कोइरालाया चेला। उप्वः हे बीपी कोइरालां धाल कि माने जयप्रकाश नारायण जुइमा, राममनोहर लोहिया जुइमा, मिनु मसानी जुइमा, यम्ह जुइमा, बिपी कोइरालां धाःगु खँ काटे याइपिं सुं हे मरु। हजुर सर। उकिं झीसं बिचाः यायेमाः धकाः धाये नि, अले लिचियु। हजुर। नत्र 5 सालय् काये धुंकूगु का। अथे जुयाः अले लिपा नेहरू व वल्लभभाइ पटेलयात छु धाल धाःसा, अथे मखु, आः छकूचा जक धाये ला, भतिचा जक। अथे मखु, नेपाःयात नेपाः हे आः थथे कायेगु धकाः नीति मतसे झीगु रणनीति छु जुइमाः धाःसा, नेपाःया परराष्ट्र व रक्षा, थ्व निगू शक्ति झीसं ल्हातय् कायेगु। थ्व निगू शक्ति ल्हातय् काल कि नेपाःयात, नेपाः भुटान थें तुं कन्ट्रोल राष्ट्र जुया, राज्य जुयाच्वनी, हिन्दुस्तानया कन्ट्रोलय् लाइ धया व रणनीति, आःतक नं व हे तुं हे रणनीति तिनि का। आः मोदी वल, मोदी वयानि तक नं व हे परराष्ट्र व रक्षा इन्डियाया ल्हातय् कायेगु। व छ्यानाच्वंगु दु का, व आःतक हे नं। व थुइकेमाःगु खँ जुल। ईया पावनदिं यानाः झीसं छिगु सः, नुगः दुनेया सः गुलि पिकायेमाःगु खः, उकिं अझ नं ल्यं दनिगु जुल। मेमेगु ब्वलय् हाकनं छिगु नुगः सः कःघायेगु कुतः यायेगु जुइ। थौंयागु ब्वया निंतिं ई बियादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जितः नं थ्व बिचाः प्वंकेगु खँ ला यक्व दनि, थुकियागु खँ, बिचाः प्वंकेगु अवसर बियादिल। थ्व पाटगाउँ टेलिभिजनयात यक्व यक्व सुभाय्। छितः, जितः थ्व समय बियादिल, छितः विशेष जिगु भिन्तुना, सुभाय्। नमस्ते। हजुर। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंयागु थुगु हलिमय् थ्वयागु ब्वस झीसं तिलक प्रकाश कायस्थ, छम्ह च्वमि, छम्ह वरिष्ठ राजनीतिज्ञत न्ह्यब्वयागु खः। वय्कःयागु नुगः सःयात छुं भतिचा ब्वयेगु कुतः यानागु खः। वय्कःयागु गुलि नं खँ दु, मेरो कथा, मेरो व्यथा, मेरो कथा धाःगु सफुती दुथ्यानाच्वंगु दु। छिसं नं थःसं न्यानाः थुगु सफुती दुगु खँ, नेपाःया राजनीति नापं वय्कःया अनुभव थुके च्वयादीगु दु। उकियात थुइकादी धकाः जिं भलसा कयाच्वना, नापं न्यानाः थःगु प्रति सुरक्षित यानादी धकाः नं भलसा कयाच्वना। थौंयागु ब्वय् वय्कलं धयादिल, झीगु नेपाःया राजनीति छु जुयाच्वन, राजनीतिक नेतातय्सं चाहिँ छु ज्या यायेमाःगु खः, छुकिं यानाः चाहिँ प्रभावित जुयाच्वन धकाः चाहिँ वय्कलं थःगु अनुभव कना हे दिल। वय्कःयागु अनुभव, वय्कःया नुगः सः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धकाः भलसा नं कयाच्वना। मेगु ब्वय् मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि दं वयेगु हे जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।